एतरे ठठ सां को रही सके तो छा पर तू के रही ऐं मुंह में कहिड़ो कमु पियो थो थिए चोरी करे तूं मां जावेद आहियां ऐं इहो सभु कुझु करे सघां थो जेको कुझु तूं चवीं थो जेकॾहिं एॾो कंधा रही त पोइ राजा जो छो रस्तो थो थिए तोखां हिकु सलाह वठणी आहे सलाह सलाह वठणी थी त कंहिं चङे मथे ते वञ राजा जो छो वक़्तु ख़राब करे हा मूंखे जेका सलाह वठणी आहे उन जो हल सिर्फ़ु तो वटि आहे पढ़ियलनि वारियूं ॻाल्हियूं मूंसां न कर असां कंदा आहियूं सिधी रांदि सोटे वारी खुली कला उहा कहिड़ी ज़रूरत आहे जेका तोखे राजा वटि वठी आई आहे दोस्त हक़ीक़त इहा आहे त मूंखां हीरो ई अची वियो आहे वञ कंहिं सोनारे वटि मता लॻी कोई सोनारे वटि त तॾहिं वञा हा जॾहिं ख़बर न हुजे हा त हीरो किथे आहे जॾहिं ख़बर अथई त वापसि हूंदो वठी नथो ॾेई त थाणे हलो वापसि वठण त आयो आहियां छा मतिलबु मिस्टर राजा जंहिं हीरे जी मूंखे तलाश आहे उहो हीरो कंहिं ॿिए वटि न पर तो वटि आहे तो हुनखे पंहिंजे प्यार जी मुंडीअ में बंदि कराए छॾियो आहे मिस्टर उहो हीरो आहे अच्छा इहो छा पे चई हीरो अच्छा इन्हनि सां मुंहिंजो कहिड़ो वास्तो आहे वास्तो राजा अॼु खां के साल अॻु मुंहिंजे ॻोठ मां मुंहिंजी मोहबत आशा अगवा थी वई अगवा कंहिं कयो का ख़बर न आहे पर एतिरी ख़बर आहे हू ज़ूबी जे नाले सां तो वटि रहे थी ओ यू ब्लडी बास्टर्ड इन दफ़े इन करे माफ़ थो कयां त तूं मूं वटि पहिरियों दफ़ो आयो आहीं जेकॾहिं आईंदा ज़ूबी जो नालो पंहिंजी गुस्ताख़ ज़बान ते अथई त इहा गुस्ताख़ ज़बान छिके कढी छॾींदी कोबरा के इस तरह मुझाए जो है जी पिंजरे में पखी बॉस कोबरा के तव्हांजे कारवाइन तव्हांजे किनारे ते बीहारे छॾियो आहे बॉस कोबरा जी चेस त फजी पई आहे बाक़ी रहिया पथा माल जे गाड़ी जो गुम थियण शराब खाने के पास दुआ मंशा जे अंदर मुसलसल पास कोबरा जी रेल पर इज्जत तबाह करे छॾी आहे कोबरा जी तबाही नुक़सान टाइगर गैंग लाइ खुशियुनि जो तोहफ़ो आहे मां चाहियां थो त टाइगर जो कारोबार ऐं कोबरा जो जेको बि कारोबार आहे उहो टाइगर जे तूफ़ान जी ज़िद में अची ईअं ठही वञे जीअं वारी जी दीवार कोबरा गौर साबित तू नूह जी दुनिया जो बादशाह आहीं तमाम शहंशाह ऐं तू नूह जी पैदावार आहीं त मां तुंहिंजो पीउ
तूफान आई तमाम सिलसिलो एक कई सा में पाजे सबने अलन जो पतो बताए न तय कर जो कर तुझे चरान जो हुकूमत दे ये तरक्की पौधो जी आसमान बाप बिजली कर खबर जानी ये मशन जी खबर था सुबह जो अखबार में भेजी गुड बल्कि वेरी अज मुखे महसूस हुआ तो मां तो के पाण सां मिलाए को गलत करण क्यों है पर मुखे तुझे पार्टनर राजा जी तलाश है खुदा जाने किथे हूंदो राजा जी किस्मत भली हुई जो जेल खां पोइ मूंसां मुलाक़ात न थी और जे मुलाक़ात थिया त मारिजी वञे हा ये न चो जानी ये न चो राजा भी तो वांगुर बहादुर गैरतमंद इंसान है काश राजा मुझे मिली वञे ना अटकल न जानी राजा जी कदम सरकार कबूल न कंदो और जेकॾहिं तो राजा जी साइड वरती तो जानी तो अलग थींदो जे राजा हिते आयो राजा सां गॾु तुंहिंजे दुश्मन में लिस्ट में नालो विधो वेंदो ओ नो राजा नो हलू जमादार गुगड़ जो मुआडो कढी चो आई बिनी लगा सिंधुड़िया बनो मुंह दैया पित्तल बटालो अब वारो पंडारे दादी माटन मुछले पलिको की दैया टोपी दैया पादर मते रे तो दे न पुलिस न को गो अटे बार जावा कन्ने दई जणो मानी पया अरे पुट जने मा मोकारो बारन जो हल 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 हल